सर्व समाज बांधवांकೈ मिगेले नमस्कार. बालकृष्ण पै यालपी GSB कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगेले चॅनल अंतू आम तुमका स्वागत करता. अम्मी कोंकणी आमगेल भास कोंकणी अम्मी ब्राह्मण आमगेल धर्मू पावन अम्मी कोंकणी आमगेल भास कोंकणी अम्मी ब्राह्मण आमगेल धर्मू पावन. आजी कोंकणी मान्यता दिवस आमगेले मातृभाषा जान आशिल्ले कोंकणीक अंगीकार मेळ्ळलो एक दिवस. इंडियन कॉन्स्टिट्यूशनाचे 8th शेड्यूलांतू एक ऑफिशियल लँग्वेज जानु कोंकणीक अंगीकार मेळ्ळले दिवस 20th ऑगस्ट 1992 ते दिवसा आमगेले मातृभाषेक एक ऑफिशियल लँग्वेज जानु अंगीकार मेळ्ळो. कोंकणी म्हणले आमगेले मातृभाषा. कोंकणी विसरचे म्हणल्यार आम्ही आमगेले अम्मा विसरचे म्हणकीची. तेंदुकून प्रति एक घरकडे नाजाल्यार आमी आमगेले बंधू बांधवां मेळतना नाजाल्यार देवळांतू प्रति एक स्थळाचेरी कोणाकेच आमचे गेल्या मेळतना तांगे लागीं आमगेले भाशेन आमी उलोवंका इति म्हळ्यार आमगेले भाशेक आमी मान दिवनतिने कोण दिमच्याक. तेंदुकून आमगेले स्वाम्यान कदनाय संग बस अरे आमगेले भाशेन उलोवंका कोंकणीन उलोवंका. तेंदुकून आज आमकां दृढ प्रतिज्ञा करूया आमगेल भाशेक आमी कदनाय मान दितनी कदनाय आमगेले भाशेन आमगेले मातृभाषेन आमी उलयतनी म्हणून आमकां जी दृढ प्रतिज्ञा करूया. जय जय कोंकणी. नमस्कार.